राम राम भाई, सुनियो म्हारी कहाणी। देखो, एक तो राजा का लड़का था अर एक कुम्हार का था। वो उनके घर के नजदीक नजदीक थे, वे उननै इतना लाड प्यार था, वो दोनों भाई इसे रहा करते जाणू तो माँ जाए भाई सैं। ना तो राणी नै राजा नै अतराज था, अक कोई कुम्हार के धोरै क्यों जावै है, क्यों आवै है। अर वे ना कुम्हार कुम्हारी नै अतराज था, न्यू भाई राजा के घर आवा जावै है। वो दोनों भाई कदे तो न्यून रोटी पाणी खा लेंदे, कदे न्यून पाणी खा लेंदे। वो बचपन तै दोनों कट्ठे रहा करते। फिर वो स्कूल में लाग गए, स्कूल में भी उननै एक दाखला ले लिया। पढ़ गए, स्याणे हो गए, बड्डे हो गए, पर दोनों का प्रेम एक सा रहा। कोई देखणिया न्यू कहण लाग गया, भाई दोस्त बणैं तो इसे बणैं, ना तो टाळा ही करते। फिर एक दिन राजा का लड़का बोल्या, बोल्या, भाई, चाल किते घूम आवां। बोल्या, भाई, कित घूमण चालांगे? तू तो एक राजा का लड़का, तेरे तो घोड़े। अर भाई देख, मैं तो कुम्हार का, म्हारै तो घोड़ी गाड़ी खचरी खचरी पावैंगी। बोल्या, भाई, मेरा तेरा के घूमण जाण में साथ बणैगा? अब तू चिंता ना करै, मैं कह दूंगा मेरे पापा नै, बोल्या, दो घोड़े ले ल्यांगे। बोल्या, देख ले, ले भाई, न्यू कहैगा तो चाल पड़ांगे। ले उसने राजा तै बात करी, राजा नै दो घोड़े दे दिए। उनका खाण पीण का उसकी माँ नै खाणा बणा दिया अर वे दोनों भाई घूमण चाल पड़े। घूमण चाल पड़े तो चलते चलते अर वो एक जगह दिन छिप गया, अंधेरा हो गया। अंधेरा हो गया तो बोले, भाई, आड़ै जंगल में से बड़ा सा दरखत था, उसके तळै बैठ गए। बोल्या, भाई, आड़ै विश्राम कर ल्यां। भाई, एक बात तो सुण, जंगल का काम है। बोल्या, कोई किमे आपां नै खतरा भी हो सकै। घोड़े तो दोनों बांध दिए, अर इब आपां नै किमे जानवर आ जा है। तो कुम्हार का बोल्या, भाई, न्यू कर ले, तू पहले सो जा, मैं जागे जाऊंगा। अर भाई, जब तू सो जा, तेरी आँख खुलेंगी ना, फिर तू बैठ जाइए अर मैं लोट जाऊंगा। न्यू कर ल्यांगे भाई, न्यू तो कोई ना सोया जा, दोनों तो बेचिंतित होकर कोई सो सकते जंगल में, कोई भी किसा भी जानवर आ सकै है। बेबे, वो राजा का लड़का की तो लागी आँख, थके होए कितन की। कुम्हार का कर गया हिम्मत, वो बैठा, ऊपर तोता तोतनी बैठे। तोता बोल्या, वा तोतनी बोली तोते कां, अक कर ले किमे बात, कट जाएगी रात। बोल्या, जो बीती कहूँ का बीती। अब बोल्या, कुछ भी कह ले, कोए कहाणी सुणा, बोल्या, जिसतै अपणी रात पूरी हो जाएगी। बोल्या, ठीक सै भी। उन बातां पर ल्या दी उसनै बात। बोल्या, वे दो दोस्त थे, एक था कुम्हार का, एक था राजा का। दोनों दोस्त थे, वो घणे गहरे दोस्त थे। वो घणे गहरे दोस्त थे। अर उन गेल्यां बोल्या किमे आफत आवेगी। बोल्या, वे घूम घाम के उल्टे आवेंगे ना जब, उननै बोल्या, जब वो जड़ कै लिकड़ेंगे ना, पेड़ का डाला राजा का लड़का के ऊपर पड़ेगा, पड़ते राजा का लड़का मरेगा। कुम्हार का नै सोची, भाई तेरी गेल्यां आ रहा, या तो तेरे पै आफत आओगी। फिर वा तोतनी बोली, फिर किमे उपाय? बोल्या, हाँ, उपाय एक सै। बोल्या, के? अक उपाय न्यू हो सकै है, अक जब वो दोनों एकदम रेस लगा के भाज लें, तो बच जाएंगे, अर जब आगे पाछे होए तो राजा का लड़के के ऊपर डाला पड़ेगा, पड़ते मरेगा। अच्छा, बोल्या, ठीक। अर बोल्या, फिर बोल्या, आगे न्यू है, वो चलते रहेंगे, चलते रहेंगे। अर बोल्या, फिर जब वो एक चीज और बताई थी, ये भूल गई। बोल्या, फिर वो जब गाम में बड़ेगा ना, अर जब महल में बड़ण लागेगा, उनका जो महल का गेट सै, वो गेट राजा का लड़का के ऊपर पड़ेगा, अर पड़ते राजा का लड़का मरेगा। बोल्या, हैं? हाँ, मरेगा। बोल्या, उपाय? हाँ, एक उपाय हो सकै है। बोल्या, के? बोल्या, जो उसका दोस्त है, वो पहले जावै अर उसनै पाछै छोड़ जावै, अर उसनै न्यू कह, भाई, आड़ै रहिए, मैं इतना आऊँ। अर वो जाकर गेट तड़वा कर फूलां का गेट बनवा दे। तो बच जाएगा, ना तो बचे कोई नहीं। कुम्हार का सोची, या भी बात ठीक सै। वो बड़ तळै सोच रहे सारी बात, वो पीपल तळै लोटे लोटे। तो उसनै फिर सोची, भैया, वो उपाय करना ही सोचना पड़ेगा, करना पड़ेगा। अब ठीक। अर बोल्या, उस पर तीन संकट सैं। अब बोल्या, फिर एक संकट और सै। बोल्या, जब राजा का लड़का सोण खातर जावेगा ना महल में, अपने कक्ष में, जब वो दुल्हन के साथ सोवेगा, उड़ै नाग आवेगा, नाग आंदे राजा का लड़का डसेगा, अर राजा का लड़का मरेगा। राजा का लड़का की तीन जगह मौत निश्चित सै। अर जब तीनों जगह तै बच गया तो फिर वो अमर हो जाएगा, फिर वो मरे कोन्या। ये बात कुम्हार का बड़ के तळै बैठा, पीपल का पेड़ के तळै बैठा बैठा सुण। सुणदे तो बेबे होगी आधी रात पूरी। आधी रात पूरी होंदे राजा का लड़का उठ्या, बोल्या, भाई, तू सो जा, मैं जागूंगा। उनकी कहाणी तो पूरी होगी, पर कुम्हार के लड़के नै नींद कित आवै। उसनै या चिंता हो री कि भाई तड़के तो चलना वापिस, अर इसको क्यूकर बचाया जावै। फिर कुम्हार के लड़के नै दिमाग लगाया, अक भाई और नहीं सूत आवै, जो उसनै बताई ना न्यू बात, ऊं तो बतावै तो राजा का लड़का मानै ना मानै। वो बोल्या, भाई एक काम करांगे, चलते चलते वो आ लिया ना तो पीपल का पेड़ हरा, बोल्या, एक काम कर लो, तो एक थोड़ा पाछै हट कर, पाँच सात कदम। बोल्या, एक बात सुन भाई मेरी, बोल्या के? बोल्या, भाई दोनों रेस लावांगे, देखांगे कौन सा आगे जावैगा। इब उसनै राजा का लड़का तो स्पीड लाणी थी, फिर उसनै उसकी गेल्यां लाणी थी। दोनों आनी सी स्पीड लाई गए, अर वो तो लिकड़े उसतै 10 कदम आगे बढ़ता, बर्राटा उठ्या पीपल का डाला का। राजा का लड़का बोल्या, ले रे, बचा दिया भगवान नै। बोल्या, मरा नहीं, बोल्या, इसका तला। बोल्या, भाई जो राम करै अच्छे के लिए था। अपने मन में कुम्हार कन सोची, भाई, या तो बात तो वो बतला रहे थे, वा बात सच्ची होगी। फिर वो चलते हुए, चलते चलते महल के नजदीक पहुंच गए। महल के नजदीक पहुंच गए तो बोल्या, कुम्हार कन बोल्या, भाई, तू आड़ै खड़्या हो ज्या। अरे बाबा, कई दिन में घूम के आए हाँ, अर मैं जाकर अपने स्वागत की तैयारी करूँ ना, अपना दिमाग तै काम लिया। अक मैं जाकर स्वागत की तैयारी करूँ, मैं तेरै लेण आऊँ ना, जब चालिए, तू इतने आड़ै रहिए। बोल्या, ठीक सै। बेबे कुम्हार कन तो जांदे हो गेट तड़वाया, उड़ै फूलां का गेट लवाया, अंदर गुब्बारे सुब्बारे लवा के खूब सजावट करवा दी। हैं, करवा दी तो फिर उसनै लेण आ गया। लेण आया तो आंते के साथ बोल्या, भाई चाल इब चालांगे। चाल पड़े, चाले तो लागे बेबे महल में कल बड़न, बड़ते वो फूलां का गेट तो उनके ऊपर पड़ गया, पड़ गया, पड़ना था। वह कुम्हार कन सोची, या भी बात सच्ची भाई। अरे अगली जान कुकर सोचूं, अगली कुकर बतलाऊं। पहुंच गए महल में, फिर बोल्या, भाई रात हो रही है, घरां कित जावैगा, तो आज आड़ै सो जाएंगे, आड़ै खावांगे, इकट्ठा खाना खावांगे, आड़ै खावांगे रोटी पाणी। मेरे दोनों भाइयां ने इकट्ठी रोटी पाणी खाई। अर उसनै सोची, तू तो महल में इसका तत्सम कुकर जागा, दिख गया, किसे नै बेरा पट गया तो तेरे पर इल्जाम लागेंगे। अक भाई यू कुछ उल्टा, मतलब, अच्छी तो कोई सोचे नहीं, उल्टी सोच काढेंगे। तो तू क्यूकर करे, के करे? वे वैसे राम के करने, उनका दोनों का कक्ष में जान तै पहले आ रहा, उनका पलंग तलै जाकर लोट गया। अक भाई जो नाग आगा तो उसनै मारिए, अर उसका कालजा न्यू भी धड़कै, जै तो कोई इसनै देख लिया तो न्यू कहेगा तुम्हारी बात सुणन खातर या तुम्हारी जासूसी करै था, कुछ करै था, कुछ कुछ आ उसका मन में आ। फिर भी न्यू बोल्या, जै कुछ भी हो, मेरे दोस्त की जान तो बच जाएगी, मैं करूँगा ये काम। करूँगा तो काम। ये रात के बज गए 12, 12 बजे आया काला नाग फफांदा। अरे फफांदा आया तो कुम्हार का तो तलवार ले बैठा था खाट के तले, अर उसनै तो आंदे उसकै पट मार, पट मार दे की हो गया बीच में तो अलग अलग मार दिया हो। मार दे वो जो काटी ना जिसका उसका छिट्टा उसका गाल का जा लग गया राजा का लड़का की बहू पे। उसनै एक सोची, भाई तड़के तो उनको ये छिट्टा, इसका खून कुकर लाग रहा, तू कपड़े पूछेगा तो इसकी आँख खुलेंगी, हाथ लाओगा जब भी बेरा पटेगा, तू इसका खून कुकर पूंझा, गिल्ला तो पूछ जाएगा, सूखा पूंझै नहीं। उन्नै सोच्या, तू आहिस्ता आहिस्ता अपनी जीभ गेल पूछ दे, तेरे तो जहर चढ़ेगा तो देखी जाएगी। तो वे उसका लाई जीभ लांते से राजा के लड़के को फट दे आँख खुल गई। आँख खोल दे राजा के लड़के की बहू की आँख खोल दे तो राजा ठाया फट दे लड़का। बोल्या, देख तेरे दोस्त के काम, देख तेरे दोस्त के हाल। बोल्या, अपणे रूम में आकर बोल्या, मन्नै छूण की कोशिश कर रहा। और बोल्या, भाई, या तो तन्नै बहुत गलत करी, अपनी दोस्ती में दरार डालण खातर। ये तो भाई बोल्या, ल्या तलवार ठाकर, ल्या इसका ही करूँ धड़ पर सरा लगे। न्यू बोल्या, भाई, पहले मेरी बात सुन ले, मेरा सिर बेशक अलग कर दिए, मेरे दोस्त की जान बच गई, सबतै बड़ी बात या। देख, बोल्या, वो काला नाग पड़्या नी, वो मार्या हमने। अर सारी बात बताऊं तन्नै, जब तू अर मैं बोल्या पीपल तलै सुत्ते थे नी, तू तो सो गया, अर मैं भाई ड्यूटी दे रहा था। ऊपर तोता तोतली बतला रहे थे, वहाँ बोले तोतली बोल्या, कहानी सुना, वो अपने रात को बात बता, कहानी सुना, बोल्या, जितना अपनी रात कटे, बोल्या, आप बित्ती को, बोल्या, किसी भी हो, कहानी सुना दे, ले, बोल्या, कहानी सुना, सुन ले, बोल्या, दो दोस्तां की बताऊंगा। बोल्या, दो दोस्त आ रहे हैं, वो घूम फिर कर जाएंगे, उनके ऊपर पीपल का डाला पड़ा। बोल्या, पड़्या? बोल्या, भाई, हाँ, पड़्या। बोल्या, उड़ै तो मन्नै क्यूकर बताया, तू मन्नै न्यू बताया कि भाई, रेस ला ले। दोनों लिकड़ आए, मन्नै उनकी सारी बात सुनी थी, उनने जैसे जैसे कही, मन्नै वो बात मैं करता रहा। फिर उसने कहा, भाई, वो गेट में बड़ेगा, उसके ऊपर गेट पड़ेगा, उड़ै मरेगा। तेरे भाई बोल्या, मन्नै उड़ै जाकर फूलां का गेट लुआया, तड़वा के ना, अर मन्नै वो गेट अपने ऊपर, अपना पड़्या गेट है? बोल्या, भाई, पड़्या। बोल्या, भाई, मन्नै तेरी दो जगह जान बचाई, अर तीसरी जगह बोल्या, काला नाग द्वारा, बोल्या, तेरा नाग डस्या तन्नै। उड़ै मन्नै न्यू सोची कि मेरी गेल चाहे कुछ भी हो जाओ, मेरे दोस्त की जान बचनी चाहिए। अर बोल्या, भाई, मेरी बात सुन ले। फिर उन्नै न्यू भी कही, तो मैं बताणी भूल गई। उन्नै फेर न्यू कह दी, बोल्या भाई फेर उसका के उपाय है? बोल्या अपने दोस्त नै मारेंगे तो वो, बोल्या वो दोस्त नै मारेगा राजा का लड़का। उसनै बोल्या भाई मेरी पहले बात सुन ले, पूरी बात सुनकर मन्नै बेशक काट दे, पर कोई एतराज नहीं। अर जब बोल्या दोस्ती निभावै तो मन्नै आगे की भी बात उननै बताई थी, मैं वो मैं बताऊँ। मेरे ते उननै फेर या उनके पास तेरी तीनों जगह पे तेरी मौत बचाई। तो उसनै फेर न्यू कही थी, अर राजा का लड़का का 1 साल बाद लड़का होगा, अर लड़का होंदे के साथ राजा का लड़का तुरंत मर दे, अर अपना उस लड़का का खून मतना नुहा देगा नी, अर तो तू जीवित हो जाएगा। ये जो जो बात बतांदा रहेगा, तू पत्थर का बन जाएगा। और जो एक बात बताई उसने इतना पत्थर का बना, दूसरी बात बताई इतना बना, तीसरी बात बताई और सबता पत्थर का बन गया। उसने कहेगा, भाई तू बिना पूछे, ये बिना पूछे ना भाई, बोला सारी बात, बोला बता, बोला भाई मैं सारी बात बता दे, पत्थर का बनूंगा। बोला और उसका उपाय फिर एक सै, जब तू मन्नै बचाणा चाहो तो बचा ले, ना तो तेरी मर्जी। और बोला बेशक धड़ काट दे। अच्छा, और बोला मैं पत्थर का बनूंगा, सारी बात बता दे। बोला जब तेरा साल बाद लड़का होगा, और जब तू लड़का नै काट कर नै उसका खून में मन्नै नुहा देगा नी, और तो मोटा जीवित हो जाएगा। बोला भाई ठीक सै, उन्नै सारी बात सुन ली। वे सारी बात बता दो, पत्थर का हो गया। पत्थर का होने तो राजा का लड़का तो सोची, भाई मेरा दोस्त ने बात तो मेरी सारी जगह जान बचाई, अब तन्नै अपने दोस्त के लिए गलत बात कर दिया तो उसका ना तो और हाथ उसका चेप दिया। और वे साल भर इंतजार करी भगवान की दात, वा गर्भवती होगी, फिर उसका लड़का पैदा हुआ। मेरा राजा का लड़का पैदा होते और सारा उसमें प्रजा में बता दिया कि राजा का लड़का होया, लड़का होया। सब खुशी मना रहे, कर रहे, राजा लड़का तो अपने ठांदे तलवार पट दे, अपना लड़का काट्या। अब लड़का तो फिर भी हो जाएगा, 5 दिन पाछा देगा, और अपना 2 साल पाछा देगा, दोस्त कित्ते पाओगा? उसने तो अपना लड़का के खून में, और वे वो दोस्त ऊपर तै नीचे तक नुहाया, नुहांदे वे वो दोस्त सुख सलामत सतरी ढाल खड़ा हो गया। वे वो उसका गोली करो, कर भाई का होता है, अगर दोस्ती करो तो इसी निभाओ अच्छी तरह। देखो ना, दोस्ती करी, निभाई, उनकी परंपरा उतरी, तब भगवान ने भी उनकी सहायता कर दी। जैसे दोस्त दोनों थे इकट्ठे, फिर इकट्ठे। राम राम बेटी राम। ये थी दो दोस्तां की कहानी।